थायराइड के समस्या वाला व्यक्ति सबके जवन खाद्य पदार्थ से परहेज करे के चाहिए। ओह में शामिल बाड़े। एक सोया उत्पाद जैसे टोफू, सोया दूध, अवूरी सोयाबीन में गोइट्रोजन होखेला जवन की थायराइड के कामकाज में असंतुलन पैदा कर सकता। 2 क्रूसिफेरस सब्जी, ब्रोकोली, ब्रसेल्स, फूल गोभी, अवूरी गोभी जैसन सब्जी में भी गोइट्रोजन होखेला जवन की थायराइड के स्तर में असंतुलन पैदा कर सकता। अवूरी थायराइड के कामकाज में बदलाव कर सकता। 3 कैफीन, कॉफी के ज्यादा सेवन से थायराइड हार्मोन के अवशोषण में परेशानी हो सकता। अवूरी थायराइड के मुद्दा अवूरी खराब हो सकता। 4 शराब, ज्यादा शराब पियला से थायराइड हार्मोन के उत्पादन अवूरी रूपांतरण में कमी आ सकता। अवूरी थायराइड के कामकाज गलत हो सकता। 5 जंक फूड भा फास्ट फूड में सोडियम, चीनी अवूरी अस्वस्थ वसा के मात्रा ज्यादा होखेला जवन की शरीर के मेटाबॉलिज्म में बाधा पहुंचा सकता, जवना से थायराइड के कामकाज में कमी आ सकता। 6 लस, थायराइड के समस्या वाला कुछ लोग के छोड़ के बाकी सब लोग के लस के प्रति संवेदनशीलता न होखेला, जवना से सूजन अवूरी थायराइड के मुद्दा अवूरी खराब हो सकता।